Hello, hi to everyone. I welcome you all to my channel Mantro, Daily Mantras for Everyone. Today I am here with Prabanja Mata Pita Ashtakam. This Ashtakam is a profound prayer that honors the universal Father and Mother. Each verse resonates with love, reminds us of bond we share with cosmic and the external support we receive from our universe parent. As we chant the Prabanja Mata Pita Ashtakam, we invoke the essence of creation and embrace the unit of all being. This prayer transcends boundaries, connecting us to the divine source of love and wisdom. Let's start. प्रकाशित जगज्जालो प्रतुष्यन् मुनिबालको प्रपञ्चमाता पितरो प्राचो जायापतिस्तुमः प्रणाममात्र सन्तुष्टो प्रयतैरूपसेवितो प्रपञ्चमाता पितरो प्राचो जायापतिस्तुमः प्रपुन्नपापकान्तारो प्रसूनस्त्रिग्विभूषितो प्रपञ्चमाता पितरो प्राचो जायापतिस्तुमः प्रपन्नपालनौ व्यग्रो प्रतापजितभास्करो प्रपञ्चमाता पितरो प्राचो जायापतिस्तुमः प्रसादलेशतस्याधि प्रमतिर्जडराढ्ययो प्रपञ्चमाता पितरो प्राचौ जायापतिस्तुमः प्रह्लाद माप्नुयुनित्यं प्रणता यत्पदाब्जयो प्रपञ्चमाता पितरो प्राचौ जायापतिस्तुमः प्रमदाभिसुरेशानां प्रकाममुपसेवितो प्रपञ्चमाता पितरो प्राचौ जायापतिस्तुमः प्रशान्तचित्तचापल्यै प्रत्यहं परिचिन्तितो प्रपञ्चमाता पितरो प्राचौ जायापतिस्तुमः. If you have liked this video, please do subscribe and turn on the notification